स्रष्टार सृष्टि आरंभर मर्त्यर दानव मानव धाइंछन्ति बसिबा पई देवता आसने किंतु सेमाने जानि नाहंती सेमाने देवतांकर शक्ति सागर मंथने अमृत पान करी देवता हेउछन्ति चिर अमर मरण नहीं देवतांक करे धीपा जय देवराज इंद्र न छाड़िब करे बसिबाको महर आसने नाई केबे नुहे सबु कथा गुडा को अंध परिग्रहण कले तुमे दिने अंध होई जिबा देवराज इंद्र भोलेनाथ निजर मुख को थरे दर्पण रे देखो तापर जानिबो तुमरा मर्यादा शक्ति सामर्थ्य भोलेनाथ तमे तमे मते धिक्कार करूछ भोलेनाथ धिक्कार करूछ मते धिक्कार नुहे देवराज इंद्र प्रशंसा करूछे प्रशंसा काहेकि कारण तुमे निज मंद कर्म करी निजको कलंकित करी सारिछ सेथि पई तुमे दिन हराई बसिबो तुमरो शासन आसन आत्म सम्मान भोलेनाथ तमे तमे कोन कहिबे को चाहो तमे मो बसिबा को चक्य नुहे इंद्र आसने कहिकि भोलेनाथ कहिकि करूछ मते घृण प्रताड़न धिक्कार भर्त्सन कहिकि नुहे देवराज तुमको निंदा घृणा करन्ते ए विश्व चराचर किंतु कहिकि भोलेनाथ देवता होय कर्म पथे तेल भात कपटे ओहल्ला नारी हरिर संपत मातांको अपमाने कही कट्टु गुरा সেই অভিশাপ অঙ্গ কলেজর জয় চন্দ্রপুরী গুরু পত্নী করিলে হরণ কললাতে আতে কলঙ্ক কোষণ भोलेनाथ দেবরাজ तमे तमे आम देवतांक विरुद्धे कहूछ निंदा अपनिंदा धिक्कार भर्त्सना যদি দেবতা বংশর উজ্জ্বল কীর্তি স্থাপন করিବାକୁ চাহ নিজକୁ নিষ্কলঙ্ক পবিত্র কর নচেত খসি যাব তଳର ପାପ ଚକୁ भोलेनाथ রাজ प्रणाम ग्रहण करंतु भोला शंकर औ देवराज इंद्र जलंधर तू अवश्य नाम तुम्हें छड़ी छने सैन्य किंतु मोहर शक्ति रे व्यापीबाकू जाउछि ए विश्व दरबारे तेणु मो मध्य तम देवता संगे समान दियो दियो देवराज दियो ई सुधर्मा सभारी मोहर आसन नाई जलंधर नाई तुम दानव मानक पाई नहीं स्थान मा सुधर्म सभारे कहिंकी नहीं देवराज कहिंकी नहीं असर मोहर कहिंकी मो प्रति निज भावना ସେହି ଉତ୍ତରଟା ନିଜକୁ ପଚାର ଜଳନ୍ଧର ଅନ୍ୟ ମୁଖର ଉତ୍ତର ଶୁଣି ନିଜକୁ ଲଜ୍ଜିତ କର ନାହିଁ ସଂସାର ବାସିଲଙ୍ଗ ହାତଟି ଜଳନ୍ଧର तू हूँ गोटे नीच दानव कूल जन्म तेणु तोर स्थान नहीं ए सुधर्म सभारे अरे जा बाहर जा मौनुहे देवराज इंद्र आज तुम गोड़ी धक्का दे दौड़ी देवी सुधर्मा सभारे अरे छोड़ो धीपति मो पिता चंद्र मोर पति महाल
লক্ষ্মী অন্নদাত্রী জগত করতা অগ্নি ভিড়ইব ওরা ভিড়ইব ওরা সবলি ভূত মনর আরে বডিমা দেখাই কথা কহনা ঘর ঘর নাহি মতে তুই কোথা যারা যার ছাড়া ধান্য হব মর ধান্য হব মর আমারি তুই কাছাতি দেবদানব ব্রত যে উচিত বিধান তেণু আম্ভ অধিকার স্বর্গ ভুবন চির আসান ওরা চির আসান ওরা কহিলে ধনসি বিসর্গ এ পড়া পড়া নিউ ছড়া রহনা ঘর পচ পাহাড়ে নেবি মুছি পল তোর কানার কর গীতা কানার কর গীতা হাতে আসি ছুনে বুমাবু দেবর ছবিরস এই বিশ্বত্রাসକୁ দেখাଉଛୁ ରକ୍ତ ଚକ୍ଷୁଣ ପରି ଭାବିଛୁ ଅନ୍ୟ ଦାନବଙ୍କ ପରି ଭୟ କରି ଚାଲିଯିବ ଏ ବିଶ୍ୱତ୍ରାସ ଜଳନ୍ଧର ନଈ ଦେବର ଜୟନ୍ତ ଅଜି ଚୋରଇ ନେବି ତ ମଥାର କିରୋଟି নৌকর কীট হয়ে বসিবাকু চেষ্টা কর না দেবতা আসনে বাহারি যা জলন্ধর বাহারি যা লঙ্গলা জটি আমি শ্রাদ্ধ হুয়া জলন্ধর তুইটা চোখে মুহে বসিয়া পাই দেবতা আসনে যা বাহার যা ঠারু বাহার কହୁছে সুধর্মা সভারে জানি শুনি হরাই বসিল স্বর্গ সিংহাসন মছে তোমাকে কেবে ন করিবি ক্ষমা মছে তোমাকে আমি দেবী জলন্ধর পছকু ন চাহি জীবন নেই পয়সা ପୂର୍ବରୁ ସତର୍କ ରହିବା ବୁଦ୍ଧିମାନର କର୍ତ୍ତବ୍ୟ ନିଶ୍ଚୟ ଆସିବ ଏ ନିର୍ପଥ ଜଳନ୍ଧର ନେବା ପାଇଁ ଆଜି ଅପମାନର ପ୍ରତିଶୋଧ ଚାଲନ୍ତୁ ଦେବରାଜ ଆଗାମୀ ଯୁଦ୍ଧ ପାଇଁ ହୋଇବା ପ୍ରସ୍ତୁତ ତେବେ ଚାଲନ୍ତୁ ଭୋଳାନାଥ ଅପେକ୍ଷା କରିବା ଆମ୍ଭେ ପୁନର୍ବାର ଆସୁଛି ଜଳନ୍ଧର ସ୍ୱର୍ଗ ଆକ୍ରମଣେ ଚାଲନ୍ତୁ ଭୋଳାନାଥ